में घर छे अचण वालो अल्लाह ताने न्याणिन जा ईद जो खुशू सलामत रखे। अली जे थी जो सदको जॾहिं मौला अली के जख्मी हालत में पुट वही मिलिया न मस्जिद में तवज्जो कजो त ज़ाहिरा पुट रोइन था। हसन सा भाकुर पाए जख्मी पी चेस तो हसन पुट तू मुझो अमीर बचड़ो तू रोए तो अजरकुम अल्लाह चे बाबा तू मुझो अमीर बाबो इन हालत में अमन रुआ त बाकी छा कया। भाकुर पाए अली चेस तो हसन हौसलो कर अना भेल उठे परचायो को अजरकुम अल्लाह कोशिश कर या अल्लाह। थोड़ी देर को इमाम हुसैन के रोवंदो ॾिठई मथो चुमी चेस तो हुसैन तू तो मुझो साबर पुटा तू अज सबर कर तोखे वरी 72 जनाज़न ते रुवणो अल्लाह अकबर। तव्हांजी है जो आवाज बुलंद थियो मौला तुंहिंजे हथनि जी अज़ादारी क़बूल करे छॾे रहियो आहे मिंबर मां ॿिनि लफ़्ज़नि ते। हुसैन तू न रो तू मुझो साबिर बचड़ो आ तू जिगर वारो पुट आ जाते अंबिया न टिकिया हुआ करबला तू घोरी वती आ तू न रो। यो पुटन के आसरा दींदो सहारा दींदो तसल्लियूं दींदो दींदो जॾहिं अली घर पहुतो न त जीअं ॾिठई न त ज़ैनब रोए थी त अली उछगारियो ॾेई ॾिनो। ॿई पुट क़रीब आयसि बाबा असांखे परचाए पियो बाबा असांखे तसल्लियूं पियो ॾे हाणे वरी पाण बि रोए थो रोई चए थो मुंहिंजी न्याणी वॾो सफ़र करे आई ओ माई आई त बाबा सां गॾु अल्लाह अकबर सोचींदो हूंदो न बाबो त साईं साईं मील करे आई आहे हाणे ज़ैनब ईद ते बाबा कंहिंखे सॾी ॾे ओ हाणे ज़ैनब ख़र्चूं कंहिंखे अजरकुमुल्लाह। बस अज रिवायत हिकिड़ी ॿी ॿुधो हज़रत आलिया जे लाइ हिकु सैयद मूंखे रिवायत ॿुधाए पियो मां पढ़ी न आहे शहरपुर जो सैयद आहे आलिम दीन आहे आलिम भाइरनि जो भाउ आहे। चए पियो मौलवी साहब इनकी आलिया एॾी हयावन वारी धीअ हुयसि जो मूं किताब में पढ़ियो आहे त जॾहिं 2 ॾींहंनि जी हुई ऐं अलीअ हथनि ते खणी ईअं ॾिसणु चाहियो त ज़ैनब हीअं मुंहुं कयो अली रोअंदो वेही रहियो रोई चए पियो जेका 2 ॾींहंनि जी बाबे खां मुंहुं थी लिकाए अल्लाह ॼाणे दरबारो निर्वार इहो जॾहिं अलीअ खे पर्दो धीअ जो ज़हन में हुयो न तोड़े जो ज़ख्मी हुयो न ईअं अध पंध ते अची चए थो हसन मूंखे रखो हुसैन मूंखे रखो बाबे जो हुकुम हो न रखनि जी बाबा तकलीफ़ बि थी वई थी न पुट तकलीफ़ जी ॻाल्हि न आहे मां अली आहियां। चए बाबा पोइ छो रुकियो चई हसन मूंखे ॿुधाए तोसां केरु केरु चई बाबा कुझु तुंहिंजा पुट आहिनि कुझु तुंहिंजा नौकर आहिनि साबी सलमान आहे अबू ज़र आहे मिसाल मिक़दाद आहे कंबर आहे बाबा तुंहिंजा नमाज़ी दोस्त शरीफ़ दोस्त आहिनि रोअंदा था हलनि। अली ईअं रोई करे चए थो हसन मुंहिंजे दोस्तनि खे चओ मोटी वञनि अलाह किथे वेठा हुया शायदि मांखे पढ़ण न आयो आहे। चई हसन मुंहिंजे साहिबनि खे चओ मोटी वञनि। चई बाबा तुंहिंजो हुकुम आहे मां चवां बाबा कीअं चवां रोअंदा था अचनि बाबा उहो बि तुंहिंजा दोस्त आहिनि। चई हिननि खे चओ अली चई वठो मोटो। चई बाबा पुछी सघां थो छो चई हसन मां अली आहियां मुंहिंजी परदादार धीअ ज़ैनब जिब्रील जा दोहा ॿुधा मां ॼाणां थो ज़ैनब दरवाज़े जे ॾेढीअ ते रोअंदी हूंदी। हसन चइनि मोटीअ जो मथां कंहिंजे कननि ते ज़ैनब जो आवाज़